आयुष्यं तेजो ददाति। बुल्लवनाथ सिद्धेश्वर स्वामी भगवान की जय। माता अन्नपूर्णेश्वरी माता की जय। मंगल निरादिन दीपं दर्शयामि सिद्धेश्वर भगवान की जय। धातापुदापुदस्यापजाहर शुक्रप्रविद्वान् नारायणाशतसहस्राक्षशतशिधे। ओम श्री नवनाथ सिद्धेश्वर स्वामिने नमः। महाआग्नेयं महावरणं विश्वव्यापकं विभो विश्वं नारायणं वेदसे अस्या यज्ञस्य सुकृतं भवेन। ओम इति श्री एवन्मः महाआग्नेयाय वरुणाय नमः। ज्ञानमिन्द्रो न तेजसे सुतरेतसे नमः। अग्निं पाराय नभ्यो न अस्मिन् भवेन। शतमानमिति भवति शतेन्द्रिये आयुश्चेवेन्द्रिये प्रतिष्ठते। धनं धान्यं बहो पुत्रलाभं शता संवत्सरं दीर्घमायु। धनधान्याभिवृद्धिरस्तु वंशं वंशाभिवृद्धिरस्तु गोत्रं गोत्राभिवृद्धिरस्तु। सदा श्री संपूर्ण नवनाथ सिद्धेश्वर स्वामी कृपा कटाक्ष सिद्धिरस्तु। धनमग्निर्धनं भागर्धनं यशो धनं धनमें यशुदें देवी सर्वकाम्यार्थसिद्धये। पुत्रपौत्रधनं धान्यं हस्तिनाथप्रबोधिनीम्। ओम शतमानमिति भवति शतेन्द्रिये आयुश्चेवेन्द्रिये प्रतिष्ठते। ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं पश्यमाक्षवीर्यजत्रा स्थिरैरङ्गैतुष्टवागं सुस्तनुभिः यशेमदेव हितं युधायो। स्वस्ति नो इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति नो पूषा वेदा स्वस्ति नो अंतरिक्षा अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ओम त्वमेवं केवलं प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेवं केवलं हर्ता आसि त्वमेवं केवलं कल्विधां तत्त्वामयोमसि। सत्यं वा आच्मि अवक्तमाम् अवश्रोतारम् अवधातारम् अवारुष्यमाशिष्यं। शतमानमिति भवति शतेन्द्रियायुश्चेवेन्द्रिये प्रतिष्ठति। इति श्री एवन्महानवनाथ सिद्धेश्वर स्वामिने नमः। తమ్ముడు విజయ్కి అలా బాగా జాబ్ వచ్చింది. కంగ్రాట్స్. नाथ सिद्धेश्वर भगवान की जय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। भद्राकार समुद्रापार हिमाद्रि प्रोद्बल रुद्र रौद्रानंद हरिद्रा गात्र नियुक्तानंदित रुद्र बुक् बुक् प्राकृत दिक् दिक् दिक्कृत विद्युच्चालन रुद्र पृथक् पृथक् कृत शुभ क्रतु व्रत रक्षा दीक्षित रुद्र शक्तिपीठ संरक्षण रुद्र शत्रुनाश प्रज्ञाकृति रुद्र संपवित्र जन्मांकित रुद्र दीर्घवीर वंशोद्भव रुद्र भूतपाद चमचाकृति रुद्र उग्र नारसिंहाकृति रुद्र त्याग यज्ञ पूर्णाहुति रुद्र क्षात्र धर्म खड्गायुध रुद्र रुद्र मृत्युंजय रुद्र काल रुद्र ज्वाल
ध्रुवंदे राजावरणो राजाधिराजाय प्रसयसायिने नमो वयं वै श्रवणाय गुरमहे समे कामान् कामकामाय मह्यो कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वाराज्यं वैराजं वाजेशं ओम शोषंभोराज्ञा प्रवर्तमानस्य अद्यप्राप्तः मदीयप्राधे श्वेतवधागर्भे वयोसुतमनन्तरे श्रीमान् श्रीमतः यजमानस्य गोत्रोद्भवाकं चर्कुलगोत्रोद्भवाकं वलुरुषोद्भवाकं यजमानस्य नाम्यस्य विनयकुमारिणां यस्य धर्मवतीनां यस्य रम्यानां यस्य हरिहृदयनां यस्य अन्वीनां यस्य सह कुटुम्बानां सह परिवाराणां समेतस्य नारदगोत्रोद्भवाकं यजमानस्य नाम्यस्य पवननाम्यस्य विनीतानाम्यस्य पुत्रपौत्राणाम्यस्य प्रद्युम्नाम्यस्य प्रज्ञानाम्यस्य सह कुटुम्बानां सह परिवाराणां समेतस्य పట్టణ అధ్యక్షుడు నోటీస్ చేసుకో కావ్య చేయమన్నారు कौंडिन्य गोत्रोद्भवाकं साई बाबा गौडनाम्यस्य प्रेमनाम्यस्य शिवानाम्यस्य अनुपमानाम्यस्य सह कुटुम्बानां सह परिवाराणां समेतस्य विटं जीवनाम्यस्य ऋषिशृंग गोत्रोद्भवाकं वनिता जीवन नाम्यस्य संतोष दिव्यानाम्यस्य गुणलोत्र अभय आयुः आरोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पद पुरुषार्थं सीताराम देवता नवनाथ सिद्धेश्वर देवता यजमानस्य सहपरिवारस्य समेतस्य नवनाथ सिद्धेश्वर देवता सीतारामचंद्र देवता कर्पूर महामंगलारति निराजनं करिष्ये श्रीमान भवा ब्रह्म आयुर्भव आयुर्भव इमे श्रे सुगंधे वृक्षस्थले पुण्य सुजातमाने रविपुण्यमाने पुत्रे पौत्रे श्रीवतदाग्निर्घमायुः అందరూ కదా శతమానం భవతి శతాయ పురుషశతేంద్రియే ఆయుష్యేవేంద్రియ ప్రతిష్టతే ఆయురారోగ్య ప్రాప్తిరస్తు మనో వాంఛాఫల సిద్ధిరస్తు పార్వతీ పరమేశ్వర దేవతా కృపా కటాక్ష సిద్ధిరస్తు తథాస్తు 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 जय श्री राम जय श्री राम बहुत देखिए मगर गुलाब जैसे नहीं अरे एमएलए कैंडिडेट कांग्रेस के एमएलए कैंडिडेट एमएलए के कैंडिडेट हुए सब लोगों को देखे मगर विनय रेड्डी जैसे नहीं और पुनेनी भाजा उन्ना फलने बुद्धलेनी कोरे को
అరే డబ్బులోనే ఉంది रुद्र लोकरुद्र एकादश रुद्र अग्निरुद्र अधिभीषण रुद्र प्राणरुद्र पंचानन रुद्र प्रलय रुद्र प्रस्थापित रुद्र भरत रुद्र बहुनिग्रह रुद्र विजय रुद्र विध्वंसक रुद्र अभ्रशुभ्र विभ्राजित रुद्र विप्रयोज्वल प्राभव रुद्र संभ्रम प्रभाविद्रुम रुद्र सुप्रूवीक्षण बिभ्रत् रुद्र दिग्दिगंत दीपिक रुद्र विश्व शांति हित रुद्र महाशक्ति युत रुद्र डालू निंडी नोड़ा వారికి సుట్టానివే తడిపట్ట తానాలు గుడి చుట్టూ దండాలు మొక్కిన వారికి దిక్కునివే యములాడ రాజన్న శ్రీశైలం మల్లన్న ఏ పేరున పిలిచిన గాని పలికేటి దేవుడవే కోరితే కొడుకులనిచ్చి అడిగితే ఆడబిడ్డలనిచ్చే తీరు తీరు పూజలనుందే మా ఇంటి దేవుడవే ఎండి కొండాలు ఏలేటోడా అడ్డపొట్టు శంకరుడా పట్టుకొని తిరిగేటోడా జగాలను గాస జంగముడా కంఠాన గరళాన్ని దాసినోడా